रावण हा लहुट के पाछू डहर ला देखिस। रावण कथे, पार्वती अटल सोधे टोनही का रे? हैं? एला मांगेंव त मोहनी असन बरत रहिसे, अभी ते कलंखनी असन दिखथे। ये त मोला ठाढ़े ठाढ़ लील दिही। कतका बेर दुर्गा बनथे, कतका बेर काली। नी बांचों ददा, पल्ला लंका डहन भागत हे, कहाथे, हे दुर्गा काली, मैं तोर तीर में नी रहंव, कथे सियाराम। तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम म हे तोर पुजारी हो माता रानी। का मैं चघावंव तोला, दर्शन दे माता मोला। का मैं चघावंव तोला, दर्शन दे राम। बोले दुर्गा मैया की जय। तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम म हे तोर पुजारी हो माता। का मैं चघावंव तोला, दर्शन दे माता। का मैं चघावंव तोला, दर्शन दे राम। का मैं चघावंव तोला, दर्शन दे माता। का मैं चघावंव तोला, दर्शन दे राम। तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम म हे तोर पुजारी हो माता रानी। का मैं चघावंव तोला, दर्शन दे माता मोला। का मैं चघावंव तोला, दर्शन दे राम। का मैं चघावंव तोला, दर्शन दे माता मोला। का मैं चघावंव तोला, दर्शन दे राम। रावण पल्ला लंका डहन भागिस दाई हो। अब पार्वती महाकाली बने हे, आसमान घुस्सा म रहय, कतको ल मारत काटत, मारत काटत चलत हे। पूरा जंगल में आग लगा सियाराम, काबर ओकर शरीर संगार बरसत हे। तो जइसे जंगल में आग लगी, तो सबले पहिली कोन देवता ल डर होथे वो? कोई यज्ञ करही, तप करही, तपस्या करही, तो कोन देवता ल पहिली डर होथे? कोन? काली पानी गिरइसे, बरसाओ न राम, धरती म जल बरसाओ न राम। इंद्र देवता ल डर पहिली होथे। जंगल के आग ल देखिन लगे, इंद्र देवता कथे, अरुण वरुण कुबेर ला मोर स्वर्ग डहन पेलही आगी हा, तो जल के राख हो जाही। चलो ब्रह्मा कर जाबो। ब्रह्मा कर गिस, चल न काली माई ल मना देबे ब्रह्मा। कथे, मोर से नी जमे सियाराम, त कइसे करबो? चलो विष्णु कर जाबो। विष्णु कर गिस, विष्णु कथे, मोरो से नी जमे भइया ये तो, चलो शंकर कर जाथन। 33 कोटि देवी देवता भगवान शंकर कर गिस अउ जाके कथे, त्राहिमाम भोलेनाथ, त्राहिमाम, कथे सियाराम। भगवान शंकर कथे, का बात हे जी, सबो देवता मोर कैलाश पर्वत डहन दंदोर दे हो, काला बताबे भगवान, कइसे? पार्वती महाकाली बने हे, उकर शरीर संगार बरसत हे, कतको ल मारत काटत चलत हे, ये दुनिया ल पूरा जला के प्रलय करने वाला हे, शांत करा देते भोला शांत। शंकर भगवान कथे, नहीं हे भइया, मोर कर उकर उपाय हे। सब देवता कथे, सबो भगवान वइसने कहो ते दुनिया चलही कइसे, ये दुनिया बसही कइसे? त्राहिमाम भोलेनाथ, त्राहिमाम, कुछ करो प्रभु, कुछ करो। शंकर कथे, ठीक हे भाई, आप निवेदन करत हो तो आपके निवेदन ल मैं स्वीकार करत हों। आप मन अपन अपन यथा स्थान में जाओ अउ मैं जात हों काली माई ल मनाए बर। भगवान शंकर बइला के सवारी में निकलिस ओ काली माई ल मनाए बर। त वो डहर ले काली माई कूदत कूदत आत रहय। ध्यान चाहूं बहिनी। हाँ जी, जेन आदमी घुस्सा म रथे, वो नीचे डहर ला बहुत कम देखथे। हाँ, भले पथरा म झपा जाए, काबर ओला घुस्सा केहे रथे। काली माई आसमान घुस्सा म रहय, कतको ल मारत काटत, मारत काटत चलत रहय सियाराम। एती शंकर गिस, शंकर जब काली माई के रोल ला देखिस ना, शंकर कथे, "नी जमे दादा, आहा, मैं नी सकों तोर तीर में जाए बर। अब आ गे हों।" तब का कहा शंकर हा, "मान जा देवी, मान जा।" धुरिया ले गा, धुरिया ले, मान जा देवी, मान जा। काली मई रहत ओ, अउ ले, ले, ले। भगवान शंकर कहाथे सियाराम, कइसे मनाओं देवी, कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। कइसे मनाओं देवी, कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। कइसे मनाओं देवी, कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। कइसे मनाओं दाई, कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। हे महाकाली तोला कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। हे महाकाली तोला कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। हे महाकाली तोला कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। हे महाकाली तोला कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं। कइसे मनाओं दाई, कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। कइसे मनाओं दाई, कइसे मनाओं, हे महाकाली तोला कइसे मनाओं राम। भगवान शंकर हा जे रस्ता म आत रहय, ओ रस्ता म आड़ी आड़ा सुत गे सियाराम। अब काली माई गुस्सा म रहय, गुस्सा म रहिस तो कूदत कूदत आत रहय, तो एक गोड़ भगवान शंकर के छाती म पड़िस। तो काली माई कथे, मैं काला खूंद डारेंव। तो भगवान शंकर ल अइसे खूंदे रहिसे, अउ मैं शंकर ला खूंद डारेंव कि काली माई या जीभ ला निकाले हे दाई, उही करके बात हे, मैं शंकर ला खूंदे हंव कि जीभ ला निकाले हे कथे सियाराम। भगवान शंकर कथे, शांत हो जा देवी, अरे जो मांगना हे सो मांग ले। काली माई कथे, अच्छा, रावण कर वरदान में दे बर तिहीच हा, शांत कराए बर तिहीच हा, अइसे वरदान मांगहूं। कइसे? साल भर ले खांव, एक दिन सुतों, अइसे मन में सोचत हे। तो भगवान शंकर नीचे में सुते रहय, जिकर दूसरा नाम हे शिव। पर के आत्मा के बात ला जानने वाला परमात्मा शिव। भगवान शंकर कथे, अइसे में दुनिया जला जला खाथेच हे सियाराम, अउ साल भर ले खाही ते ठन तिनका नइ बांचे। तो महाकाली के मति सोझ घूमत रहय, तेला उल्टा घुमा दिस, उल्टा। कथे, ले ना देवी मांग। काली माई कथे, बस प्रभु, मोला कुछ नइ चाहिए। ता साल भर ले सुते रहंव, एक दिन खांव। शंकर रब ले कथे, मस्तू। काली माई कथे, रहा ले, ले हम दूसरा मांगबो। भगवान शंकर कथे, ना ना काली माई, ना ना, जइसे कमान से तीर छूट जाथे वापस नइ होय, वइसे मोर जबान से वाक्य निकल गे वापस नइ होय। आज से तेहा साल में एके दिन खा के जाबे, अउ जे चीज ला खा के जाबे वो चीज के हानि होही। साल में एक बार कोन जाथे दाई? तीन सकरात, जेला मकर संक्रांति कथन, इही महाकाली हरे। भगवान शंकर कथे, शांत हो जा देवी। फेर पार्वती बनी। चलो, पीला बत्ती संकेत बतात हे, मोर कर 5 मिनट शेष हे अउ 5 मिनट में मोर कथा प्रसंग पूरा कथे सियाराम। भगवान शंकर कथे, चला पार्वती मोर बइला म बइठ, हैं? मोर बइला म बइठ। भगवान शंकर के एक ठन बइला रिहिस दाई, रिहिस ने वो? एक ठन रिहिस ना? मैं आप सब ला तीन ठन बइला देखा सियाराम। भगवान शंकर के एक बइला, अउ मैं आप सब ला तीन बइला देखा सियाराम। ये तीन बइला देख लो, तीन बइला, दो पहिया, तीन बइला, दो पहिया, अउ ऊपर में चघत हे भगवान शंकर बन बइहा, भगवान शंकर, अउ पाछू में पार्वती बइठत हे सियाराम, अउ जिही रस्ता बले आ रहय, उही रस्ता बले चलत हे। कइसे? गाड़ी अउ बइला सजा के, संगे म मोला बिठा के, गाड़ी अउ बइला सजा के, संगे म मोला बिठा के, गाड़ी अउ बइला सजा के, संगे म मोला बिठा के, महू ला आस लगे हे। ओ पटपीट, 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 पटपीट चलत भगवान शंकर के बइला। कथा में ध्यान देना दाई, ए झांकी डहर ला थोड़ा नजरअंदाज कर देना। कथा में जे रस्ता बले आ रहय, उही रस्ता बले गिस, तो भगवान शंकर के बइला कदे कर पहुंचे हे, जेकर रावण तपस्या लगा रहिस तेकर। त उही कर पहुंचे हे, तो पाछू पार्वती बइठे ते का कहत हे, "ए भोला, ए भोला।" "काय?" "वहाँ काकर लइका डुबकइया मारत हे?" "कहाँ?" "वहाँ ते।" भगवान शंकर कथे, काला बताओं पार्वती, इही करा रावण तपस्या लगाए रिहिसे, त तें मोहनी मूरतिया बना रहे, त मैं तोर चेहरा देख के मुग्ध हो गेंव, त मोर काम शक्ति खसल गे। ए लइका काकरो नोहे पार्वती, मोर शक्ति से उत्पत्ति होहे, कथे सियाराम। सही कहत हस भोला? हाँ, सही कहत हों। ए तो रामायण में लिखाय हे। कइसे कथे सियाराम? ये हा शक्ति गिरे हूँ महेश केरा, कन्या भयो सुबेश हो राम। शक्ति गिरे हों महेश के, कन्या भयो सुबेश। पार्वती कथे, "आई, मैं दू झन बेटा मन ला जानत रहेंव भोला, बेटी नइ जानत रहेंव।" अइसे गोदी म धरिस अउ लइका ल देखिस तहन कथे, "दादा रे, अलकरहा सुंदर हे भगवान, त कइसे नइ रही हो?" त लइका सुंदर ला देख के पार्वती का कहत हे, "ये हा अनुपम कन्या देखि के रामा, माता पूछहु महेश हो रामा।" भगवान शंकर के बइला कहाँ पहुँच गे? कैलाश पर्वत। तो कहत का हे, महू ला आस लगे हे हरि भजन सुन के राम, महू ला आस लगे हे हरि भजन सुन के राम। कैलाश पर्वत में पहुंच गे। भगवान शंकर मन के गन ह तीर में अइस ओ, तो गन मन ला देख के ओ लइका कठल कठल के रोय। पार्वती कथे, "तोर गन मन ला खेद ना पार्वती, एमन मोर परछाई के समान हे, एला नइ खेद सकों।" त लइका के कंडीशन का होही? शंकर कथे, "एक काम करथन।" "का काम?" "ए लइका ल कोई ल दे देन का?" "त कोन ला देबो?" "चल वासकी नांग ला दे देथन।" भगवान शंकर, माता पार्वती वासकी नांग इहाँ पहुंचिस। वासकी नांग शंकर अउ पार्वती ल देखिस, स्वागत करिस, आसन में बइठारिस। कथे, "प्रभु का सेवा करंव?" "कोई सेवा करे के जरूरत नइ हे। ए लइका मोर ए वासकी नांग, पर एकर छट्ठी बरही, नाम संस्कार नइ उचे हे। मैं सोचेंव तोर पास ए लइका ल दे बर आहूं, काबर तोर कर बाल गोपाल नइ हे।" अहो भाग्य प्रभु, एकरे सेती तोला अवघड़ दानी कथे। काबर? जेला देथस तेला छप्पर फाड़ के, हाँ, एकरे सेती तोला अवघड़ दानी कथे सियाराम, देथस तेला छप्पर फाड़ के, अउ वसूलथस त थप्पड़ मार के। जे लइका के सेती में रात दिन मोला घुना खात रहिसे, ओला ते पूरा कर देस कथे सियाराम। जा एकर छट्ठी बरही, नाम संस्कार करबे, अइसे भगवान शंकर वापस होगे। वासकी नांग घरो घर ला आके छट्ठी के निमंत्रण दिस सियाराम। पंडित बलवा के नामकरण करे, तो लइका के नाम पहिली लिखा गे ददा शास्त्र में। कइसे? शिव के शक्ति, रावण के लोचन, मतलब शिव जी के शक्ति खसले रिहिसे लोचन के, मतलब रावण के आंख, अउ आंख से आंसू बहे रिहिसे, आंसू म लइका पले रिहिसे, ओकर सेती पंडित महाराज कथे वासकी नांग, तो लइका के नाम रही सुलोचना कथे सियाराम। हकीकत कबे तो सुलोचना भगवान शंकर के शक्ति से उत्पत्ति होहे, पर ओकर पोषण पालन, छट्ठी बरही, नाम संस्कार कोन करिस? वासकी नांग। तो कहे जाथे भइया, जन्म देने वाला से ज्यादा महत्व पोषण पालन करने वाला के होथे कथे सियाराम। तो आओ, इही कर कथा विराम करते हुए आप सबसे सादर जय जोहार, विदाई लेते हुए एक भजन के साथ आप सबसे सादर जय जोहार, विदाई कथे सियाराम। महानदी तीरी छिपली जामली ला पूछत आबे राम। राजिम सहर मा कुंभ के मेला घूमे बर आबे राम। राजिम सहर मा कुंभ के मेला देखे बर आबे राम। महानदी तीर छिपली जामली ला पूछत आबे राम। महानदी तीर छिपली जामली ला पूछत आबे राम। राजिम शहर मा कुंभ के मेला घूमे बर आबे राम। राजिम शहर मा कुंभ के मेला देखे बर आबे राम। ये थाना मंगलौर, जिला धमतरी, छिपली हरे मोरे गाँव। दाई ददा के अकेला बेटा, नारायण साहू मोरे नाम हे राम। दाई ददा के अकेला बेटा, नारायण साहू मोरे नाम हे राम। ये थाना मंगलौर, जिला धमतरी, छिपली हरे मोरे गाँव। दाई ददा के अकेला बेटा, नारायण साहू मोरे नाम हे राम। दाई ददा के अकेला बेटा, नारायण साहू मोरे नाम हे राम। संगम मंडली मोरे पार्टी के नाम, तैं ह पूछत आबे राम। संगम मंडली मोरे पार्टी के नाम, तैं ह पूछत आबे राम। राजिम शहर मा कुंभ के मेला देखे बर आबे राम। ये राजिम शहर मा कुंभ के मेला घूमे बर आबे राम। राजिम शहर मा कुंभ के मेला घूमे बर आबे राम। ये राजिम शहर मा कुंभ के मेला घूमे बर आबे राम। राजिम शहर मा कुंभ के मेला घूमे बर आबे राम। बोल राजा रामचंद्र की जय। Hello, hello, check. Check, hello. Hello, check. Hello. Shri Radhe.